नाज़रीन मीरवा गोचण में ॿारनि जी लिकियल सलाह खे उजागर करण जे लाइ दी होप हायर सेकेंडरी स्कूल मीरवा गोचण जो सिंध सरकार जे हलंदड़ आहे। उन में हिकिड़ो आर्ट साइंस ऐं सकाफ़त जो मेलो सजायो वियो आहे। अचो त हिन मेले में शरीक मौजूदु महिमाननि शागिर्दनि ऐं उस्ताद साहिबनि सां ॻाल्हि कयूं वधीक जो छा चवणु आहे ऐं इहे ॿार अॻियां वधीक प्रमोट थियनि। हिन अॼु जे सिलसिले में जेकॾहिं मां तव्हांखे ॿुधायां त हिते साइंस मैथमेटिक्स ऐं इंग्लिश जा जेके मॉडल्स ॾिठासीं उहे मॉडल्स उहे कॉन्सेप्ट जेके ॾाढा असांखे रुखा लॻंदा आहिनि पढ़ण में क्लासरूम में, पर जेकॾहिं प्रैक्टिकली असां उन्हनि ते प्रेज़ेंटेशन्स ठाहींदा आहियूं ऐं वरी मॉडल्स ठाहींदा आहियूं ऐं ऑडियंस खे प्रेज़ेंट कंदा आहियूं त ॿार जो कॉन्फिडेंस बूस्ट थिए थो ऐं टीचर्स जी महिनत बि इन मां नज़र अचे पई। इहो असांजा प्राइवेट स्कूलनि में जेको कराची में आहे, जेके सेंट पॉल आहिनि या सेंट पीटर आहिनि, जेके बि स्कूल आहिनि मिशन स्कूल जंहिंखे चवनि था, उन्हनि में बि एतिरो कोन्हे जेको हिते मूं ॾिठो आहे। हिते जे ॿारनि जो टैलेंट ॾिसी ऐं साइंसी मेलो ॾिसी यकीन करो वाकई जेको आहे दिलि ख़ुशि थी त हिते जूं नियाणियूं ऐं शागिर्द जेके आहिनि तमामु मेहनती आहिनि। थोड़े से अरसे में मीरवा गोरचानी में अपना एक नाम पैदा किया है। लेवल हाई लेवल ताईं पहुचायो आहे। इन जो ताज़ो मिसाल अॼु अवां मीरवा गोरचानी जे द सेफ एजुकेशन जे स्कूल में ॾिठो, तमामु बहितरीन मयार हो। गिदरे फार चंड ठाहियो आहे, हुन में आसमान ठाहियो आहे, आसमान में चंड ऐं तारा चमकी रहिया आहिनि। हिते असां ॻोठ जो मंज़र ठाहियो आहे, राति जॾहिं असां आसमान में ॾिसूं था तारा ऐं चंड चमकंदे दिलि खे ॾाढो वणे थो। थैंक यू। मुंहिंजो प्रोजेक्ट आहे सोर्स ऑफ वाटर्स। देयर आर टू टाइप्स ऑफ सोर्स ऑफ वाटर्स, ग्राउंड वाटर्स एंड सोर्स ऑफ वाटर्स। जेको आहे वो सर्कुलेटरी सिस्टम ते आहे। सर्कुलेटरी सिस्टम जेको सो ह्यूमन बींग्स में यानी पाण इंसान ज़ात में कीअं हूंदो आहे। सर्कुलेटरी सिस्टम जो मतिलबु इहो आहे त काशे सर्किट में मूव करे। तालिब इल्म हूँ और मैंने प्रोजेक्ट बनाया है मेहमान नवाजी। हमारे सिंध के लोग बहुत मेहमान नवाजे, अगर हमारे घर में भी कोई मेहमान आए तो हमें उसे अच्छे तरीके से मिलना चाहिए। हिन में स्कूल जे जेके ॿारनि जे जेके टेबलोस पेश कया आहिनि ऐं जेके आर्ट्स ऐं साइंस ऐं जेके टेक्नोलॉजी के शयूं ॾिठियूं ऐं हिते जेके स्कूल साहिबनि या उस्तादनि जा वीचार ॿुधा, उन्हनि जो इहो चवणु आहे त इहे आर्ट्स ऐं सकाफ़त ऐं साइंस जा मेला सदाईं लॻंदा रहनि, जीअं जेके ॿारनि जूं लिखियल सलाहियतूं आहिनि उहे दुनिया सां पहुची सघनि। कैमरामैन मोहम्मद तैयब सां गॾु ज़हीर अहमद शहर, सिंध TV न्यूज़ मीरवा।